फ़क़ीर खान मोहम्मद चाचड़ जे ओताक ते मौजूदु आहियूं ऐं तमामु जेको आहे सो बहितरीनु सुठियूं ॻाल्हियूं थियूं। दरवेश चयो आहे त कुर्बिदार ऐं कमान अखर ॿई हिकिड़े, हू वरे ज़ोर ज़िह जे हू निमे साण न्याज़, अॻे त हिकिड़ो अयाज़ पर अॼु ओता की कुल अयाज़, कसूं खाई कुर्ब जूं पिया रिंदी वठनि राज़, सखावत जा साज़ तिन मर्दनि सुअन मूसा जे। हीअ अखाड़ा आबाद आहिनि ऐं ओताकूं आबाद आहिनि। ऐं दोस्तनि खे मां इहो अर्ज़ु कंदो हलां, हेॾों हाजी होत अली हुजणु, गंबट अदो रजब अली हुजणु, गंबट सभई दोस्त गॾु आहियूं पाण में। ऐं साईंअ जे ओताक ते तमामु बहितरीनु जेको आहे सो कचहरी थी ऐं महिमान नवाज़ बि साईं जन बहितरीनु तमामु घणा आहिनि। असांजी तमामु घणी इज़त कई अथऊं, तमामु घणी जेको आहे सो मोहबत ॾिनी अथऊं। हज़रत अबूज़र गफ़ारी वटि हिकिड़ो महिमान आयो, महबूबन करीमन वटि जेॾी महिल जो सुबुह जो निमाज़ ते पहुता त महबूबन करीमन जेॾी महिल सलाम वराया त महबूब मुरकिया। असाबनि पुछो या रसूल अल्लाह अॼु भला मुरकियो? चयूं साईं ॻाल्हि इहा आहे त मां त ठहियो पर राति ख़ुदा जी ज़ात अबूज़र गफ़ारीअ ते मुरकी आहे। छाजे करे साईं? चई पाण ॿुधाईंदा किसो। हज़रत अबूज़र गफ़ारी वटि महिमान आयो, घर में आया, अची अंदरनि खां पुछऊं को महिमान जो खुराक खाधो? चई हिकिड़े महिमान जो कूत आहे, घणनि जो न आहे। चयूं महिमान जी मानी तयारु करे ॾियो। बचड़नि खे बि वठी आयो, महिमान खे बि विहारियऊं ऐं मानी जेॾी महिल आॾो रखियऊं तेॾी महिल ॾीओ थोरो परते सेरे रखियऊं। बचड़नि खे चई त जीअं हज़रत अबूज़र गफ़ारी चवनि त जीअं महिमान पिंडीअ ॾे हथ फेराए तीअं तव्हां बि फेराइजो। जे महिमान गिरव भञे त तव्हां गिरव न भञिजो, ख़ाली जेको आहे चाॿा बि ॾिजो। पोइ उन ते उस्ताद करीमश विस्तड़े बेत ठाहियो त बाझवारीअ बनीअ ते ढुकायूं ढगियूं ऐं ढगा, लायारनि बि लकुण हया हुननि जा बग्गा बि पे भॻा। पोइ साफ़ो ते सरड़ा टहा विस्तड़ो चए पे वॻा, पर पीटे ते पाण हो जंहिं जोड़िया ॿई जॻह। पोइ त हर जाइ हाक हली वई हिननि जा पोयां बि थी विया अॻा। पोइ सैयद बनादन सगाऊं क़यामत जा करीब। पोइ महबूब करीमन इहा ॻाल्हि जेॾी महिल निशावर थी, पोइ वरी आख़िर में ॿियो बेत बि चयईं त ॾिसी कम कुड़मीअ जा। हाणे महिमान जीअं करे पियो उहे हो नंढड़ा बि कनि पिया, पाण बि जेको आहे हथ ख़ाली फेराइनि पिया। ॾिसी कम कुड़मीअ जा हुननि बि हर हलाया, विधाऊं ॿिजु नंबरनि में हुननि जा सलाह बि थिया सवाया। जेके हुननि कणा कमाया मिलंदनि क़यामत में करी बख़्श। तमामु हाजी खान मोहम्मद जी महिरबानी। ऐं असां जेको आहे सो साईं वटि आयासीं ऐं तमामु असांखे ख़ुलूस सां मोहबत सां मान ॾिनो अथऊं। अल्लाह ताला हुनजे रोज़ी रिज़्क़ में बचनि सां आबाद कंदो। मदाए ख़ान आशिक़े रसूल हाजी खान मोहम्मद चाचड़, अस्सलाम अलैकुम, ख़ुदा हाफ़िज़। दोस्तो जेॾी महिल हाजी खान मोहम्मद चाचड़ जे जॻह ते मथे आयासीं, बैनर ॾिठो, तमामु ख़ुशी थी। मरहूम हाजी गुलाम नबी मैसर, उस्ताद जानण अबड़ो, फ़क़ीर नीमो ॾिठोसीं, तमामु ख़ुशी हासिलु थी। तमामु बहितरीनु ॻाल्हि वणी। इहे हिन हिकिड़ा कुर्ब वारनि जा आखाड़ा। अल्लाह साईं जे तबारक ताला हिननि जे इन में मान रुतबे सां तमामु मथे आला दर्जे ते पुॼाईंदो। जीअं दरवेश चयो त ख़ुदीअ खे मथे करे बणिजे मतां बाज़, पर हेकड़ाईअ जो हेठाईअ में रखियलु आहे राज़। हीअ निवड़त ऐं न्याज़ पिसंद आहे पिरीअ खे। साईं कबीर शाह चयो त गुज़र ग़रीबी गुन भलो थी निवड़त कुल निमाज़, तुंदी तकबर तर्ज तमो खे रहम घुर रब राज़। हीअ जोभन जवानी ईअं वेंदई जे उॾुर उॾा में बाज़। पोइ है हणंदे हथड़ा इहो नित न हूंदी नाज़, खण सिक सब्र जो साज़ कहो कीरत कबीर।